तो ये है कि बामनडंगा कर फैक्ट्री और फैक्ट्री में हमरे मने काफ़ी आदमी मन के देख सकते जे यहाँ आश्रय लेके बैठ हैं और काफ़ी दिक्कत होते, फिर भी जे स्थिति है घर में तो रहल नहीं जाते, तो उमन के कहीं ना कहीं कहीं आश्रय लेके रहे पड़े। और छवा मन भी आए, बहुत सारा भीड़ आए और इस जगह में भीड़ होते हुए भी आश्रय लेके बैठे और बहुत समाज सेवी मन भी यहाँ सहयोग करे के लिए होता है। हमें के बीच में विशेष करके यहाँ समाज सेवी आए, दादा आए जे कि समाज सेवा भी करे ना और साथ ही साथ एक पास्टर भी है कहीं। तो दादा यहाँ रोरे जब आली तो का स्थिति देखे के लिए मिल रहा? यहाँ जैसन मैं आलो पूरा सब घर खत्म हो जा है, हर घर का छाइन टूट जा है, बरामदा में पूरा माटी घुस जा है, माने सैकड़ों से भी हजारों के संख्या में गाय गरु मर जा है। आदमी माने कोई भी सामान निकला नहीं सकलन वहाँ से, अपन जान लेके भागलन वहाँ से। किसी प्रकार आई के यहाँ पे फैक्ट्री में आई के मैंने आश्रय ले हैं, केकरो कुछ ना है, खाली जान बचला। बहुत आदमी बोहाई भी गए, मन के कागज पत्र कुछ भी न के खत्म हो गया, कपड़ा सपड़ा खाए पिए कुछ नहीं बचलक। ये मैंने बहुत ड्राई जहाँ है ना, इतना खतरा, क्योंकि सुबह सुबह 5 बजे जब पानी घुसलक इतना उमन नींद में रहन, का करब नहीं करब कुछ पता नहीं पालन, सिर्फ अपन जान बचाई भाग के आलन ही ने। अवस्था अच्छा ना है, कुछ ना कहीं मन जगन, खाली जान है, जिंदा है, इतना ही और कुछ ना कहीं। तो यहाँ जे स्थिति काफ़ी भयावह है। यहाँ कर एखन स्थानीय यहाँ वासी मन जे आश्रय ले हैं फैक्ट्री में रहता है, तो वो मन के खाना पीना का व्यवस्था तो का होता है? खाना पीना का व्यवस्था सुने में आते हैं यहाँ कर मैनेजर भी खिचड़ी कर व्यवस्था कर लेन, यहाँ कर लीडर मन भी खिचड़ी खियात हन उमने। इसी प्रकार से उमने और जे मन बाई हैं, जे मन के घर बड़े पानी नहीं घुस उमन भी आदमी मन के खाना देवत हैं, अपन घर में बोलाई खियात हैं, एक तो मिलजुल के काम करत हैं, आदमी मन खाना मन खात हैं। तो यहाँ काफ़ी सहयोग भी करत हैं आदमी मने, जाए जे मन कर यहाँ प्रभाव नहीं होए, प्रभावित नहीं होए, वो मन आके सहयोग करत हैं। लेकिन हाल फिलहाल में देखा जाए छवा मन भी जे हमें दूसरा गांव में जा रहे वहाँ तो कल से ही उमन कल रात खन खिचड़ी खा रहे हैं, उसके बाद आज 3 बजे तक उनको कुछ खाना नहीं मिलेगा, जानकारी मिल रहा है। इस समय यहाँ जे बामनडंगा फैक्ट्री में छवा मने काफ़ी ज़्यादा है, माँ बाबा मन बूढ़ा मना है, वो मन का भी स्थिति काफ़ी गंभीर है। और यहाँ जितना भी आदमी मना है जो सहयोग करे के लिए यहाँ है, वो मन से भी हमारे मने लगातार बात कर थी। दादा के मन ले बना था खिचड़ी तो? बनाते तो 18 नंबर लाइन ले, मतलब एक गाँव ले तो? हाँ एक गाँव ले और खुरपड़ा लाइन ले, मैं से दिया सके तो देवे पड़ी पहले खिचड़ी बनाल जात। पूरा गांव में ही का खाना खत्म हो जाए, मतलब सब बुहाई गला का? सब बुहाई, कुछ न। अच्छा, तो इके के हर सहयोग करत है खिचड़ी बनाए के? के सहयोग तो भाई मन करत है, जैसे जे भी आवत है। वीडियो ऑफिस से कोनो मिलेगा एखन तक? वीडियो ऑफिस से तो एखन तक तो हमें नहीं मिले, वो होने से मिले वीडियो ऑफिस बटले कुछ। यहाँ जो खिचड़ी मन बनाल जाते हैं तो काफ़ी गांव के यहाँ तोरे मन खिया तो बनाएंगे, तो हमें कर प्रशासन ब्लॉक प्रशासन बटले का का सहयोग मिलेगा? ब्लॉक प्रशासन पर से हम इनकर रिलीफ मटेरियल्स में चावल दाल से लेकर खाए पिए कर जो भी सामान है सब अलग, साथ में कपड़ा साड़ी वगैरह से लेकर चादर ये सब कुछ अलग ब्लॉक प्रशासन से कैले मिल चुके हैं सर? कैले मिल चुके, हमें रात 1 बजे तक ले यहाँ पर लेके चले आएंगे। अच्छा, एक से पूरा गांव के ख्याल जाते हैं यार। कुछ मैंने कुछ अपन अपन व्यक्तिगत सोच विचार से भी मैंने कोई अपन सहयोग करत हैं, जिस जो इलाका था इफेक्टेड नहीं थे, जैसे हमें के बामनडंगा चाय बागान में जय बंगला लेन डायना लेन इफेक्टेड नहीं थे, वहाँ कर हमें कर भाई मन सहयोग करत हैं कुछ दाल चावल ये सब वगैरह दे के। यहाँ का समाज सेवी मन राहत सामग्री लाना था हमने के बीच में यहाँ हेमंत है। हेमंत, का स्थिति है यहाँ का? यहाँ के स्थिति देख के तो बहुत ही एकदम दुखद लगत है। जे यहाँ एक पूरा बस्ती बसल रहलक और जे मन के घर में के जिस प्रकार से स्थिति है कि वो पूरा तबाह हो चुके, ओके फिर से मन के घर बनाए के लिए बहुत मुश्किल के सामना करे के पड़ी। और शायद एखन जे कैजुअलिटी हुई है वो कितना है कि सटीक आंकड़ा नहीं आया है। यहाँ घर मन तो काफी अच्छा अच्छा घर बनल रहे, पक्का पक्का घर एकदम, बने। जे मन तो ऐसे ऐसे नया घर है जेकर में गृह प्रवेश करे का ला रहा है हाल जे हमन के काली पूजा में गृह प्रवेश रहे, नया नवेली जेमन जीवन भर के कमाई से घर बनाए, ओसन घर मन पूरा तहस नहस हो जाए। और स्थिति देख के ही बहुत भयावह लागत है कि का स्थिति रहे हो। इंसान तो इंसान, यहाँ के जे जानवर है, गरु, चिगरी, बकरी, उमन के भी किस प्रकार से सर्वाइव करत हैं, वो देख के ही एकदम बया करे नहीं सकते, इस प्रकार के परिस्थिति है। तो धन्यवाद के यहाँ के देखा दीजिए, काफ़ी ज़्यादा यहाँ जे स्थिति काफ़ी खराब है। और भी हमरे मैंने रोड में के दिखाई कला ही बामनडंगा में जाते, फिलहाल तो बामनडंगा में जाके देखा जे का स्थिति कितना ज़्यादा वहाँ भी खराब है। यहाँ के खती तो रोड में के हमरे दिखाई चाहिए।